अस्सलाम वालेकुम दोस्तों। माइक्रोसॉफ्ट एक्सेल जे ट्यूटोरियल जे हिन लेसन 3 में तव्हांखे खुश आमदीद। हिन लेसन में तव्हांखे फॉर्मेटिंग करण जो सेखारिबो इंशाअल्लाह। ऐं उन खां अलावा कुझु ऑटो जेके नंबरिंग्स जेके आहिनि सीरियल्स वग़ैरह उहे कीअं अचनि था उहे तव्हांखे ॿुधाइबो। ऐं ऑटो फॉर्मेट जेके कुझु हिन में पाण में एक्सेल में बिल्ट इन जेके कुझु ॾिनल आहिनि उहे तव्हांखे ॿुधाइबो। छो त स्टार्ट त करे ही पहिरीं एक्सेल जो मूं कुझु डेटा जेको सो लिखी रखी आहे, छो त वीडियोज़ में तव्हांखे लिखण खां बहितर आहे तव्हांखे मूं ॿुधाए छॾियो त कीअं लिखिबी आहे। हाणे जेको कुझु मूं पाण टाइम बचाइण जे लाइ लिखी छॾी अॻु में ऑलरेडी। ऐं सीरियल नंबर आहे, स्टूडेंट्स जा नाला आहिनि, मुंहिंजे फादर्स नेम आहिनि, कॉन्टेक्ट जेके आहिनि उहो मूं ब्लैंक छॾियो आहे। उन खां अलावा हिकु सब्जेक्ट्स आहिनि जंहिंमें मार्किंग जेके आहे मूं ऑलरेडी फिल करे छॾी आहे। जंहिंमें असीं छा कंदासीं मैक्स मार्क हर कंहिंजा रखियल आहिनि टोटल इन सब्जेक्ट्स में जेके 100 आहिनि त मैक्स मार्क घणा थींदा 1 2 3 4 5 6 6 मीन 600। पर सपोज था करूं 600 टोटल मार्क्स आहिनि 1 2 3 4 5 6 आहिनि। या मैक्स मार्क खे बिल्कुलु जेको आहे चलो ठीकु आहे 600 आहिनि, असीं 600 खे फिल था करे छॾियूंसि त सभिनी में जेके मैक्स मार्क आहिनि 600 आहिनि। हाणे उन बेस ते असीं ऑप्टन मार्क्स लिखंदासीं। ऑप्टन मार्क खां पोइ ऑलरेडी तव्हांखे परसेंटेज वग़ैरह इहे सभु कुझु सेखारिबो। अच्छा, फॉर्मेट करण जे लाइ पहिरीं तव्हांखे ॿुधायां, फॉर्मेट करण खां अॻु में तव्हां सीरियल नंबर जेको सो लॻाईंदासीं। असीं चाहियूं था त सीरियल नंबर ऑटो लॻी वञे, हुन करे 1 इंटर 2 3। हाणे हीउ ॾिसो 3 असां लॻाया आहिनि जस्ट। 3 लॻण खां पोइ असां हिननि टिनी जेको आहे सो सेल जेके खे सिलेक्ट करे ऑटो में ॾिसो कंदा ईंदासीं त इहे नंबर टोटली फिल थींदा हलिया। जेतिरा नंबर चाहियूं असीं एतिरा फिल करे सघूं था। ठीकु आहे। हाणे फॉर्मेट करण जी अची वारी फस्ट जेका मेन मथी जेका रो आहे असीं हिनखे बोल्ड था करियूंसि ऐं सभिनी खे बॉर्डर था अप्लाई करियूंसि। ठीकु आहे, ॾिसो बॉर्डर अप्लाई थी वियो। हाणे असीं हिन खे ऑप्टन मार्क्स जेके आहिनि उहे अञा असां कोन ठाहिया आहिनि। फॉर्मूला असीं अप्लाई कंदासीं बराबरि जी निशानी ऐं सम खां पोइ असां ही मैक्स खे छॾे ॾींदासीं, बाक़ी ही असीं कंदासीं। हाणे ॾिसो छाकाणि त सभई पाण में छा करणा आहिनि प्लस ई करणा आहिनि, त उनजे लाइ बेस्ट तरीक़ो प्लस करण जो इहो आहे त रेंज खे सॼी खे सिलेक्ट करियो। तव्हां हितां खां क्लिक करे वियोसि ऐं यका ड्रैग करियोसि एस ते। ठीकु आहे, ब्रैकेट बंदि करे जॾहिं तव्हां एंटर कंदव त इहे सभई सम थींदा हलिया। हिते ही बॉक्स अची वियो आहे, इहो छा शो कराए थो, एरर शो कराए थो। इन करे एरर शो कराए थो त ही तव्हां चए थो कॉलम सभु पाण में गॾाया आहिनि, लेकिन ही जेको आहे छो तव्हां मिक्स पाण में कोन कयो। असीं हिन एरर खे इग्नोर था करियूंसि। हिन ते क्लिक करे छा हूंदो लिखियो पियो इग्नोर एरर, इग्नोर करे छॾियोसि। अच्छा, हाणे हितां खां वरी सिलेक्ट करेसि, हे सभु सम थी विया हलिया। ॾिसोसि सभिनी में जेको एरर आहे इग्नोर करियोसि या बीठो हुजेसि त नो प्रॉब्लम आहे। जे इग्नोर कंदा त तव्हां सभिनी खे इग्नोर करे छॾियोसि। सिर्फ़ु हिन जेको कॉलम आहे इनखे पाण इनमें रेंज में जेको न ॻॾाइण जे करे ही करे पियो एरर पियो ॾिएसि, फार्मूला एरर आहे। लेकिन इन जो मसइलो कोन्हे, फार्मूला एरर भले केतिरो बि अची वञनि असांजे लाइ त फ़र्क़ु कोन थो पए। असीं लाज़मी न आहे त एक्सेल जे रूल खे असीं फॉलो करियूं। त हाणे फॉर्मेटिंग में असीं हाणे कलर में तव्हांखे ॿुधाईंदासीं त भाई कलर हिनखे कहिड़ो सिलेक्ट कजेसि। हाणे ॾिसोसि ही जेके आहिनि ही बैकग्राउंड जो कलर आहे, ही फॉन्ट जो कलर आहे। बैकग्राउंड जे कलर में सपोज असीं ब्लू था सेट करियूंसि, फॉन्ट ऑलरेडी हिते आहिनि। ऐं ॾिसोसि हिकिड़ो बहितरीनु लुक ॾिए पियो। तव्हां फॉन्ट जो कलर उहो बि तव्हां चेंज करे सघो था। पर सपोज असीं डार्क हिकिड़ो बैकग्राउंड रखूंसि था, फॉन्ट असीं हिन ते रखूंसि था। फॉर्मेट खे हिनखे असीं जेको फॉर्मेटिंग में असीं मर्ज बि करे सेल खे जेको करे सघूंसि था। उनजे लाइ ॾिसो सपोज असीं जेकॾहिं हिते चाहियूंसि था हितां खां वठी ही छा आहे हिकिड़ी पर्सनल इंफॉर्मेशन आहे स्टूडेंट जी, उन मथां असीं हेडिंग ॾियूं था पर्सनल इंफॉर्मेशन। ठीकु आहे, ऐं हितां खां वठी हेसि ताईं ही छा आहे, इहे सब्जेक्ट्स आहिनि। ठीकु, हाणे जेकॾहिं असीं हितां खां सिलेक्ट करे हेसि ताईं पर्सनल इंफॉर्मेशन जा ही सॼो ब्लॉक आहे न, असीं मर्ज ते क्लिक कंदासीं त मर्ज थी वियल आहे। अहिड़ी रीति साॻी सब्जेक्ट्स
इन खे असां कयोसीं ही मर्ज थियल आहे। त दोस्तो तव्हांखे ख़बर पइजी वई त मर्ज छा हूंदो आहे। साॻी असीं अप्लाई कंदासीं। तो दोस्तों तव्हांखे मर्ज जी ख़बर पइजी वई, लेकिन हिते असां जेको मर्ज कयो आहे लाइन खे कयो हॉरिजॉन्टली, असीं वर्टिकली मर्ज करे सघूं था। हाणे ॾिसूं पिया त हिते विच में लाइन पई अचे, असीं चऊं था इहो बि हिकिड़ो ई सेल ठही वञे, हिन खे मर्ज करे छॾियोसि, हिन खे बि तव्हां मर्ज करे छॾियोसि, साॻी रीति हिन खे बि मर्ज करे छॾियूं था। हाणे बॉर्डर्स जेके आहिनि सही न पिया शो थियनि, प्रॉब्लम आहे, असीं वरी सिलेक्ट करे ऑल बॉर्डर करे छॾींदासीं। त ही ॾिसोसि, हाणे असांजो हिकिड़ो कॉम्प्लेक्स जेको आहे ठही वियो। तव्हां केतिरा बि सेल पाण में मर्ज करे ॾिसो वर्टिकली मर्ज करे सघो था। तव्हांखे हिते थोरो सम्झाईंदो हलां। ही सेल सभु तव्हां एट ए टाइम ते मर्ज करे सघो था। जे हिन खे हिन हिसाब सां मर्ज कंदो त इहो एज ए सिंगल सेल बिहेव कंदो। ठीक है, हीअ सिंगल सेल थी वियो। कंट्रोल ज़ेड कंट्रोल ज़ेड। अच्छा, हाणे फॉर्मेट असां कयो आहे, लेकिन असीं चाहियूं था त हीअ जेको फॉर्मेट आहे न, इहो सॼो क्लियर थिए, डेटा असांजो क्लियर न थिए। पहिरीं जहिड़ी पोजीशन हुई असीं उन में अची वञूं। तव्हां क्लियर बीठो आहे, क्लियर मां तव्हां छा करोसि, फॉर्मेट करो। जस्ट क्लियर ऑल कंदो त सभु टेक्स्ट बि ईंदो हलियो। क्लियर फॉर्मेट्स, हीअ ॾिसो फॉर्मेट सॼो क्लियर थी वेंदो। ठीकु आहे, हाणे फॉर्मेट सॼो क्लियर थी वेंदो। हाणे तव्हांखे ऑटो स्टाइल जेको हिन में पाण में ॾिनल आहिनि, तव्हांखे उनजो ॿुधाईंदो हलां। उन में छा हूंदो आहे त मथे जेको हीअ असीं जेको हेडर ॾिनो आहे न, इहो असांखे न ॾियणो पवंदो। छो त जेकॾहिं हिन में पाण में जेको फॉर्मेटिंग में उनमें हर जेको आहे मथे जेको सेल आहे उनखे एज ए हेडिंग करे खणेसि थो। उन करे असांखे जेके मथे ॾींदासीं त लिखियलु ईंदो कॉलम्स वग़ैरह। तव्हांखे ॿुधायांसि थो हींअर ई हिते मैक्स मार्को ही ऑप्टेन मार्क्स आहिनि। हाणे हिन खे पहिरीं जेतिरी तव्हांजी टेबल आहे ओतिरी सिलेक्ट करियोसि। ये छा लिखे पियो, फॉर्मेट एज टेबल। हाँ दोस्तों, फॉर्मेट टेबल मां को बि हिकिड़ो स्टाइल सिलेक्ट करियोसि। चए थो त हीअ रेंज तव्हांजी टेबल जी आहे, ओके करियोसि। अच्छा ॾिसोसि, मथां हिन में तव्हां परेशान न थियो। हिन एरोज़ मां इहे फिल्टर हिन पंहिंजो अप्लाई कयो। तव्हां अॻिते फिल्टर जे बारे में ॿुधाइबो। फ़िलहाल फिल्टर खे हितां हटाए छॾियूं था। सॉर्ट इन फिल्टर्स मां क्लिक कयोसि फिल्टर ते। ही फिल्टर आहे, हिन ते क्लिक कंदा त फिल्टर लॻी वेंदो हलियो, ऐं क्लिक कंदा त वरी हटी वेंदो हलियो। हाणे हीअ असांजो हिकिड़ो ऑटो पंहिंजो स्टाइल जेके ख़ुदि में एक्सेल में ॾिनल आहिनि, उहो अप्लाई करे छॾियो टेबल ते। तव्हां त जीअं क्लिक कंदा तव्हां मथां नोटिस करियो, हीअ ॾिसो हिकिड़ो नई हिकिड़ो रिबिन जो अची रिबिन अची वई आहे। कहिड़ी आहे, मथां जी हेडिंग आहे छा, टेबल टूल्स, उनमें डिज़ाइन जो अलॻि सां हुनखे ॾिनो अथसि। अॻ में न ईंदो आहे, ॾिसो ॿाहिरि क्लिक कंदा न आहे, लेकिन टेबल ते क्लिक कंदा तव्हांखे त इहो डिज़ाइन जो तव्हांखे ऑटोमेटिक रिबिन में तव्हांखे नज़र ईंदो टैब अलॻि सां। हिन मां तव्हां जेका डिज़ाइन ॾिसो, जस्ट कर्सर रखी ॾिसंदा तव्हांखे ॿुधाईंदो त हीअ डिज़ाइन आहिनि। हिन मां अञा तीर में ऐड कंदा अचोसि, तव्हांखे कहिड़ी सूट करे पई, जेका तव्हांखे सही लॻे तव्हां हुनखे अप्लाई करे छॾियोसि। जंहिंमें बॉर्डर्स जा रंग बि पाणे चेंज कया अथसि, फॉन्ट जा रंग बि पाणे चेंज थियनि पिया। काफ़ी ख़ूबसूरत डिज़ाइनूं एक्सेल ऑलरेडी ठाहे रखियूं आहिनि। चलो हीअ डिज़ाइन असीं अप्लाई था करियूं। ऐं ॾिसो हिकिड़ो बहितरीनु टेबल असांजो फॉर्मेट थी वियो, जंहिंमें जेकॾहिं तव्हां चाहियो था त हीअ अखर थोरा वधीक नज़र अचनि वॾा, त तव्हां हितां फॉन्ट जी साइज़ वधाए सघो था। 12 आहे, 14 आहे, जेका बि तव्हां करणु चाहियो। जेकॾहिं वधी वञे थो नो प्रॉब्लम आहे, तव्हां सभिनी खे हिते सिलेक्ट करे ऐं डबल क्लिक करियोसि त ऑटो फॉर्मेट थी वेंदो हलियो। दोस्तों हाणे फाइल असां ठाहीसीं, हिनखे सेव करणु तव्हांखे ॿुधाईंदो हलियां। फाइल ते क्लिक करियोसि त हीअ सॼनि जो ऑप्शन खुली वियो। सेव एज़ ते क्लिक करियोसि या सेव ते क्लिक करियोसि। सेव एज़ ते क्लिक था करियोसि। हितां तव्हां लोकेशन कहिड़ी था ॿुधायो, हीअ माइक्रोसॉफ्ट 13 में जेको इहो ॿुधाइणो पवंदी लोकेशन। अदरवाइज़ ॿियनि जेको उन्हनि में डायरेक्ट तव्हांजो सेव जेको ऑप्शन आहे डायलॉग बॉक्स आहे उहो खुली वेंदो आहे। हिन में मां कंप्यूटर आहे,
हाणे ॾिसो ब्राउज़ करियो बसि तव्हांखे हिन मां त परेशानी थिए थी लीव इट ब्राउज़ करियोसि ऐं ब्राउज़ में वञी तव्हां सिलेक्ट करियोसि को बि स्टूडेंट लाइ मूं ऑलरेडी सेव करे रखी आहे ठीकु आहे स्टूडेंट सेव थो करियोसि ऐं हिते सेव ते क्लिक करियोसि इहा तव्हांजी डाटा सेव थी वई हिन में तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि अञा मूं न ॿुधाई आहे फॉर्मेट पेंटर छा हूंदो आहे हाणे त तव्हांखे फॉर्मेट पेंटर जे बारे में बि सम्झाईंदो हलां अच्छा फॉर्मेट पेंटर सपोज़ हाणे हितां खां हिकिड़ो असां जेको अलॻि सां कयो आहे PERCENTAG अच्छा हीउ टेबल ऑलरेडी जेको आहे सिलेक्ट थियो पियो आहे डिज़ाइन में हुनखे हिन ऑटोमेटिक हुन में डिज़ाइन अप्लाई करे छॾी आहे अदरवाइज़ इहा अलॻि सां तव्हांखे सम्झाईंदो हलां छाकाणि त दोस्तो हिते सपोज़ थोरो परे करे था करियूंसि हाणे ॾिसो न हिन में असीं चाहे हिन में हाणे कोई फॉर्मेट अप्लाई कयल आहिनि मुंहिंजो फ़ॉन्ट जेको आहे उहो बि थोरो वधायल आहे हुन खां पोइ जेको आहे कलर जेको आहे अखरनि जो जेको फ़ॉन्ट जो कलर आहे उहो बि वाइट रखियो वियो आहे ऐं बैकग्राउंड बि हिन मां हिकिड़ो चेंज कयो वियो आहे जेको असांखे हितां खां ॻोल्हणो पवंदो असीं चाहियूं था त सेम साॻी जेको फॉर्मेट आहे उहो असां जेको नओं जेको सेल हुन ते अप्लाई थी वञे त असां जेको सेल जो फॉर्मेट चाहियूं था पहिरियों हुन ते कर्सर हुजे ऐं हिते ॾिठो फॉर्मेट पेंटर क्लिक करियोसि हिकिड़ो क्लिक करे ऐं ॾिसो साॻी फॉर्मेट अप्लाई थी वेंदो त दोस्तो इन हिसाब सां असां सॼो पूरो जेको सो असांजो टेबल आहे न उनखे सिलेक्ट करे ऐं फॉर्मेट पेंटर ते क्लिक करियोसि हीउ सॼो हेठि असांखे जेतिरो टेबल आहे ओतिरो असांखे फॉर्मेट अप्लाई करे ॾींदो फॉर्मेट पेंटर जो कमु इहो आहे कंहिं बि सेल खे तव्हां अॻु में जेको फॉर्मेट थियल आहे उन बेस ते तव्हां करे सघो था असीं हिते वञण जे लाइ क्लिक कंदासीं ॾिसोसि वरी ख़ाली हिकिड़े पियल कॉलम में असीं इहे साॻी फॉर्मेट अप्लाई कयूंसि था उहे त दोस्तो फॉर्मेटिंग जो तव्हां ऑप्शन सम्झी विया हूंदा